नमो तस्से भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्से नमो तस्से भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्से नमो समयं भगवा सवत्तियं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्य आरामे अतको अन्यतरा देवता विकङ्काय रत्या विकन्तवन्ना केवलकप्पं जेतवनं येन भगवतेनुपसङ्कमित्वा भगवन्तम् अभिवादित्वा एकमन्त्रम् अट्टासि एकमन्त्रम् पितृगोत्रा देवता भगवन्तम् गाताय अज्ञवासि बहुदेवा मङ्गलानि अचिन्तयं वापङ्कमाना सुत्तानं ब्रूहि मङ्गलमुत्तमम् असेवना च बालानां वन्दितानां च सेवना पूजा च पूजनीयानां एतं मङ्गलमुत्तमं पतिरूपदेशवासो च बुद्धे च कथपुण्यतात् सम्मापनिधि च एतं मङ्गलमुत्तमं बहुसत्यं च शिक्वं च विनयो च सुशिक्षितो सुभाषिता च यावाचा एतं मङ्गलमुत्तमं मातापितो बुद्धदारस्य सङ्गो अनाकुला च कम्मन्ता एतं मङ्गलमुत्तमं दानं च धम्मचर्या च ज्ञातकानं च सङ्गो अनवद्यानि कर्माणि एतं मङ्गलमुत्तमं आरति विरति पापा मज्जपाना च संयमो अपमादो च धम्मेषु एतं मङ्गलमुत्तमं गारवो च निवातो च सन्तुष्टि च गतन्युता बालेन धम्मश्रवणं एतं मङ्गलमुत्तमं कान्ति च सोऽवचस्सता समनानं च दर्शनं बालेन धम्मता गच्छा एतं मङ्गलमुत्तमं तपो च ब्रह्मचर्या च हरियसच्चानदर्शनं निब्बाणसच्चिकिरिया च एतं मङ्गलमुत्तमं बुद्धस्य लोकधम्मेहि चित्तं यस्नकं प्रति अशोकं विरजं क्षेमं एतं मङ्गलमुत्तमं एतादृशानि तत्त्वान् सब्बद्धमपराजिता सब्बद्धशुद्धिं गच्छन्ति तं तेषां मङ्गलमुत्तमं तेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलम् एतेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलम् एतेन सत्यवज्रेण होतु ते जय
मंगलम यानी देवतानि समागतानि गुम्मानि वायानि वंकलिके तब्बेव भूता सुमना भवन्तु हतोऽपि सक्कच्च सुनन्तु भासितं तस्मै भूतानि तामेत तब्बे वित्तं करोत मानुषिया पदाय दिवाच रत्तो हरं ये बलिं तस्मै निरक्कत अपमत्तायं किञ्चिवित्तं इदवाहुरं वा सद्येतु आयं रत्नं पनीतं ननु समं अपि तथागतेन इदं विबुद्धे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो कयं विरागं नमतं पनीतं यथाजगासख्यमुनिसमाहितो न तेन धम्मेन समद्धिकिञ्चिदं विदं मे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो यं बुद्धसेट्टो परियन्नहि शुचिं समाधिमानं तरिकन्यमाहो समाधिना तेन समो न विद्यते इदं विदं मे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो ये पुग्गला अट्टशतं प्रसत्ता चत्वारि एतानि युगानि हन्ति ते दक्षिणेया सुगतस्य शावका एतेषु दिन्नानि महाफलानि इदं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो ये सुपयुक्ता मनसा दल्लेन निक्कामिनो गौतमशासनं नीते भक्तिभक्तामतं विकाय लब्धामुदानि भूतिं भुञ्जमाना इदं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो यदिन्द्रकीलो पटविंसितोऽधिया चतुर्विवादेवि असम्पकं यो ततोपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसत्यानि अवेच्च पश्यति इदं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो ये अर्यसत्यानि विभावयन्ति गम्भीरत्वं सुचेसितानि किञ्चापि देवं विबुधप्रमत्तारते भवङ्गक्रमं आदियं धीदं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो दर्शन सम्पदाय तयास्तु धम्मादयिता भान्ति सक्काय दिट्ठिविचिकित्सितं च शीलव्रतं वापि यदच्चिकिञ्चिदतो अपाये च विप्रमुक्तो जटाभिटानानि अबभूकातुम् इदं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो किञ्चापि शोकं मं करोति पापकं कायेन वाचा उदचेतसा वा अपक्वोतो तस्य पटिच्छादाय अपप्रथादिष्टपदस्य उत्थायितं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो अनप्रगुम्भे अता बुद्धिखड्गे किं मानम
මාසේ පඨමස්මින් ගිම්මේ තතෝපමං ධම්ම වරං අදේශයි නිවානගාමින් පරමං හිතාය ඉදම්පි බුද්දේ රතනං පනිතං හේතේන සච්චේන සුවත්තියෝතු අරෝහරඤ්ඤෝ වරදෝ වරාහරෝ අනුත්තරෝ ධම්ම වරං අදේශයි ඉදම්පි බුද්දේ රතනං පනිතං හේතේන සච්චේන සුවත්තියෝතු කීනං පුරාණං නවං නත්ති සම්භවං විරත්ත චිත්තායතිගේ භවස්මින් දේකීන බීජා විරුල්ලිච්ඡං දානිබ්බන්ති දීරායතායං පදීපෝ ඉදම්පි සංඝේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවත්තියෝතු යායිද බෝධානි සමාගතානි ගුම්මානි වායානි වහන්තනික්ගේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං බුද්ධං නමස්සාම සුවත්තියෝතු යානිද භූතානි සමාගතානි ගුම්මානි වායානි වහන්තනික්ගේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං ධම්මං නමස්සාම සුවත්තියෝතු යානිද භූතානි සමාගතානි ගුම්මානි වායානි වහන්තනික්ගේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං සංඝං නමස්සාම සුවත්තියෝතු ඒතේන සච්ච වජ්ජේන දුක්ඛා උපසමින්තු තේන සච්ච වජ්ජේන භයා උපසමින්තු තේන සච්ච වජ්ජේන රෝගා උපසමින්තු තේ කරණීය මත්ත කුසලේන යන්තං සන්තං පදං අபிසමිච්ඡ සක්ඛෝ යෝජසෝජෝජ සුවචෝචස්ස මුදුවනති මානි සංතොස්ස භෝජ සුපරෝච අපගිච්ඡෝජ සල්ලෞක මුත්තේ සම්තින්ද්‍රියෝච නිපකෝච අපගබ්බෝ කුලේසු අනනුගිද්දෝ නච බුද්ධං සමාචරේ කිංතියේන ඩින්නෝ පරේ උපවදෙයුන් සුඛිනෝ ආකේමිනෝ හුන්තු සබ්බේ සත්තා භවන්තු සුඛිතත්තා ඒකේ චිපාන භූතත්තේ තසාවාතා පරාවා අනවසේසාදීගාවායේ මහන්තාවා මජ්ජිමා රස්සකානුකතුලා දිට්ඨාවායේ වද්දිට්ඨායේ ච දුරේ වසන්ති අවිදුරේ භූතාවා සම්භවේ සීවා සබ්බේ සත්තා භවන්තු සුඛිතත්තා පරං නිකුබ්බේත ඥාති මන්නේත කත්තතිනං කංචි ව්‍යාරෝසනා පටිග සංඥානාඤ්ඤමඤ්ඤස්ස දුක්ඛ මිච්ඡේය මාතායතානියං පුත්තං ආයුතායේක පුත්ත මනුරක්ඛේ මම්පි සබ්බ භූතේසු මාන සම්භාවයේ අපරිමාණං මෙත්තං සබ්බ ලෝකස්මින් මාන සම්භාවයේ අපරිමාණං උද්දං අදෝච තිරියං ච අසම්භාතං අවේරං අසපත්තං දිට්ඨං තරං නිසින්නෝ වාසයානෝ ආයාවතස්ස විගත මිද්දෝ ඒතං සතින් අදිත්තේය
රත්නමේතං විහාරං ඉදමාහෝති තිංච අනුපදම්ම සීලවා දස්සනේන සම්පන්නෝ කාමේසු විනය්‍යගේ දන්නයි ජාතු ගබ්බසේයං පුනරේති තේන සච්ච වජ්ජේන සුත්තිතේ හෝතු ගබ්බදායේ තේන සච්ච වජ්ජේන සුත්තිතේ හෝතු ගබ්බදායේ